मास्टरिन। अई कउक्खन आ गेव गा? आ गेंव मास्टरिन। हाँ, भात ह चुरेच नइ हे अभी। खाना नइ बने हे? नइ बने रहिसे गा। अउ राधा बहन आ गे? नइ आहे गा, पता नहीं कहाँ गे हे। कहाँ गे हे? त गा, मोला तो डर लागथे, ककरो संग भाग भुगा झन गिस होही। अउ संतोष भाई घलो नइ आइस? वहू कहाँ हे गा? वो आदमी मन के तो पताच नइ हे, कहाँ कहाँ रहिथे, कइसे कइसे रहिथे। मास्टरिन, सच बता, राधा बहन कहाँ हे? कइसे गोठियाथस वो? सच बता, मैं झूठ बोलथंव तोर करा, आज तक झूठ बोले हंव कभी? मैं कहाथंव, राधा ओकर संगवारी मन संग मेला घूमे गे, गे दई, बात खतम, नइ आथे, नइ आथे, ककरो संग भागिस होही त मुही ला टोटा फांसी करइया हे। अउ सच बता, संतोष कहाँ हे? आहो, कोनो करा परे होही पी के। मास्टरिन। काय हो? सच बता, राधा कहाँ हे? तोला बइहा गे जकजकहा। बता, राधा कहाँ हे? बता, राधा कहाँ हे? मेला देखे गे हे का दादा? सच बता मास्टरिन। भाई। राधा कहाँ, बता। बता, राधा कहाँ हे? बता। सच बता, राधा कहाँ हे? सुनबे? बताओ। बताओ। सच ला सुनबे? हाँ। मेला देखे गे। काय? बइहा भूता संग मारा था। तोर नाम में केस करहूँ। सच बता, राधा कहाँ हे? एती आ। एती आ। बताथंव। बता। बताथंव। ओला छोड़ ना, बताथंव। बता। बता। सुनबे? हाँ। सच ला सुने सकबे? हाँ। मेला देखे गे। ए! मास्टरिन, एती आ। वो बाद में बताहूँ। एती आ। का बा? इधर। बता, राधा कहाँ? बता। छोड़ ना। बता, राधा कहाँ? बताथंव, बताथंव। बता। सुनबे? हाँ। मेला देखे गे। ए! तब मेला देखे गे, तब मेला देखे गे। एती आ। एती आ। एती आ। एती आ। मोर नावा लुगरा चिखला होही ते कांचबे। एती आ। वो नहीं कांचिस, मैं कांचहूँ। चल बता, राधा कहाँ? बता। हाँ? बता, राधा कहाँ हे? राधा, हाँ। हाँ। मेला देखे गे। ए! नहीं दादा, ओला छोड़ ना गा, पिराथे गा। सच बता, राधा कहाँ? बता दो। बता! बता! बता, राधा कहाँ? ए तारी, ए तारी, अतका दार लगा देंव का कथों, पर भाग। सच बता, राधा कहाँ हे? अतका दार कहाँ हे का लगा? बता दो। बता। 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 राधा ला मैं मार पीट के घर ले निकाल। मास्टरिन, तोर हिम्मत, तोर ये हिम्मत मोर बहन ला मार पीट के घर से निकाले, तोर ये हिम्मत मास्टरिन। बता। हरामजादी, स्वर्ग जइसे घर ला आज नरक बना दे रे कुतिया। वाह। बोलो। अउ मारो। उठ लो। हाँ दादा। सोंटा मोला दे। धर दादा। मार। ये तोर चाल हे। मास्टरिन, तोर ये हिम्मत, मोर गैरहाजिरी में मोर बहन ला घर से निकाले। ए, ए, एती आ, एती आ, एती आ, एती आ। बता, तोर ये हिम्मत, मोर गैरहाजिरी में मोर बहन ला घर से निकाले के तोर ये हिम्मत, अउ बता ओकर संग का सुलूक करे, बता। ओकर ब्याह सूरदास संग करे। ए! माँ कसम, एकर सही पति मर्यादा पुरुषोत्तम राम सही माँ कसम, एकर सही पति धोखा दे रे। का के तोला कमी पड़त रहिस, मोला बता रहे। हाय, जिंदगी माँ कसम, दिमाग खराब हो जाथे का कि संतोष कहाँ? बता, संतोष कहाँ है? बता ना रे। वहू ला ओकर संग में मारपीट के घर ले निकाल। तोर ये हिम्मत, मोर गैर हाजिर में मोर भाई बहन ला तंग करे के, मार पीट के घर से निकाल दो। ए हा, ददा टारी नी सही रे गा। ददा हम मने मारे नी जाना। देखो दू झन आ तो जी, चार पांच झन आ तो, आले माले नी हे हो ए हा। मास्टरिन, मोर भाई बहन ला घर से निकाले तोर हिम्मत। हिम्मत? बता, ये हिम्मत, ये पावर तोर में कहाँ से आइस? कहाँ से आइस? तरई वाले के हिम्मत आइस का? अब मोर से धोखाधड़ी करे हस ना, मोर से धोखाधड़ी के परिणाम अब सुन, सुन अब मोर परिणाम। हाँ दादा। आज के बाद हाँ जी। न ते मोर से मिल सकस, न मैं तोर से मिल सकूं। लेकिन दुनिया वाला ल पता नहीं चलन दों कि मास्टर अउ मास्टरिन अलग-अलग हे करके। दुनिया वाला ल पता रही कि मास्टर मास्टरिन घर में हे, लेकिन घर में तो रहो, लेकिन तोर जगह अलग रही अउ मोर जगह अलग रही। आज के बाद मैं तोर से बात नहीं करंव। हाँ, बीच में मैं रहूं। हाँ दादा, अलग-अलग गांव से बंटवारा दे देथों। दादा डहा के खेत ला ते बोबे, अउ वो लंबा टोली मन ला ते बोबे रे। दाई, अउ मैं काला बोहूं, बीच वाला खेत ला बोहूं मैं। बुझलो, मैं संतोष भाई ला ढूंढ के लात हूं मैं। हाँ। हाँ दादा। जब तक ओला कोना में पड़े रहन दे, पड़े रहन दे। ते चुपचाप कोना में पड़े रह। हाँ। आज के बाद तोर से कोई बात नहीं करे। रसोई खोली ताला दे देथों दादा। दे दे। अब काला खाबे? आ कोंटम रेहरा, अंते तंते जाबे के लात परही। तैं आजा, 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 तैं आजा, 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 तैं आजा, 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 तैं आजा, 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 ओ जंगल के वो राजा, ओ पिया ला लेके आजा हो, तैं जंगल के वो राजा, ओ पिया ला लेके आजा हो, तैं आजा, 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 तैं आजा, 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 तैं आजा, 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 तैं आजा, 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 तैं जंगल के वो राजा, मोर मैया ला लेके आजा हो, तैं जंगल के वो राजा, मोर मैया ला लेके आजा हो, तैं जंगल के वो राजा, मोर मैया ला लेके आजा हो। दादा। संतोष, संतोष। भैया। संतोष। हाँ भैया। मैं सब कुछ जान चुका हूँ भाई। सरपंच साहब मोला सब कुछ बता दिस। एक बात बता संतोष, ऐसे ते का गलती करे अउ राधा का गलती करिस, तोर भाभी तुमन ला घर से बेदखल कर दिस? मोर से कोई गलती नहीं होय भैया, मगर न जाने भाभी मोला घर से बेहाल कर दिस अउ घर से निकाल दिस भैया। अउ सुने हों कि राधा के शादी कोई सूरदास के साथ कर दिस करके। हाँ। संतोष। हाँ भैया। चल घर। नहीं जाओं भैया, भाभी मोर घर से नहीं भैया, घर नहीं जाओं। भाभी मोला घर से निकाल दे भैया, मैं नहीं जाओं भैया। संतोष, घर तोर भाभी के कि घर मोर ए, बता। घर तोर ए भैया। तो मोर घर में चलते हैं। हाँ भैया। चल। चल भैया, चल भाई घोटलो। चल छोटे मालिक। चल भाई। क्या कथा प्यार में अच्छा नहीं लागे। संतोष। एक बात बता। हाँ। राधा कहाँ हे? राधा ला मैं नइ जानत हूँ भैया। नइ जानत हस? नइ जानत हूँ, कहाँ गिस, कहाँ आत हे, नहीं। तो संतोष। हाँ भैया। तोला राधा के तो ख्याल करना रहिस। मैं केहेंव भैया, ये राधा, चल बहन कमाबो खाबो कहिके केहेंव, मगर राधा का कहिस, मोर करम के भुगतना ल मैं भुगत हूँ अउ तोर करम के भुगतना ल ते भुगत भैया। काहे तोरो दू झिन लोग लइका हे, तोर रस्ता म ते जा भैया, मोर रस्ता म मैं जाहूँ कहिस भैया, अउ मोला छोड़ दिस भैया। संतोष। हाँ भैया। तो कोई राधा के कोई अता पता नहीं हे? नहीं हे भैया। कोई बात नहीं, वो मोर से वादा करवाए हे ना कि रक्षाबंधन में आबे भैया करके। हाँ। अउ आज रक्षाबंधन हे। हाँ। है ना? हाँ। राधा जरूर आही। आही भैया, जरूर आही भैया। आही, आही। चलो, हम घर में ओकर इंतजार करन। हाँ भैया, हाँ। चलो, घर में इंतजार करबो नहीं होय, ज्यादा हम लोकेशन देखबो। हाँ, लोकेशन से पता चल जाही वो कहाँ हे राधा। चल दादा, चल मालिक। चल गुड्डू, चल। ए राधा, तैं तो बोलत रहेस आज कहाँ जाबो करके। हाँ, बोलत तो रहेंव, अब्बड़ दिन हो गे। हाँ। तेहा तो मोला कहीं घुमाए नइ लेगत हस। चल ना कोनो डहन घूमे ल जाबो कहत। अच्छा, घूमे जाबे? हाँ। चल, मैं तोला घुमाए लेगत हँव राधा। हाँ। बिन सजनी के ये साजन अच्छा नहीं लगता, ये फूल ये गुलशन अच्छा नहीं लगता। एक सजनी चाहिए दिलदार के लिए। ये साजन के दर्पण अच्छा नहीं लगता। ये साजन के दर्पण अच्छा नहीं लगता। एक साजन चाहिए सिंगार के लिए। बिन सजनी के ये साजन अच्छा नहीं लगता, ये फूल ये गुलशन अच्छा नहीं लगता। मैं ढूंढ रहा था तुझको सपनों की गलियों में, मैं ढूंढ रहा था तुझको फूलों में कलियों में। मैं ढूंढ रहा था तुझको सपनों की गलियों में, मैं ढूंढ रहा था तुझको फूलों में कलियों में। गे ता। सुन ना। हाँ राधा। अब तो घूम तो डारेन। हाँ। मैं ना जी, तोला एक ठन ना बात कहना चाहत हूँ। का बात हे राधा? अगर आप मन मोर बात ला मानते हो ता। अउ वो बात हे ना, एकदम जरूरी बात हे जी। अरे कइसे बात करथस राधा, मैं तो तोर हर बात ला माने बर तैयार हूँ। आज के दिन का हे तोला पता हे का जी? का दिन हे राधा? आज के दिन ना, हाँ? एक भाई बहिनी के अटूट बंधन, मया, रक्षाबंधन के दिन हे जी। आज रक्षाबंधन हे? हाँ। अरे राधा, मैं तो एला जानत नइ हूँ कि रक्षाबंधन का होथे तेला। ये रक्षाबंधन में का होथे राधा? रक्षाबंधन में हाँ? एक बहिनी हे ना, अपन भैया ला राखी बांधथे जी। सुनत हस राधा? हाँ। अरे मोर तो कोई परिवार नइ हे, भाई नइ हे, ना बहन नइ हे, तो मैं ये रक्षाबंधन के त्योहार ला तो नइ जानत हूँ राधा। लेकिन का तोर भाई बहिनी हे? हाँ जी, मोर दो झन भैया हे। तो चल राधा, चल आज ओमन ल तैं अपन हाथ से राखी बांधबे राधा। जाबो ना? हाँ। मोर भैया भी आगे होही, काबर कि मोर भैया मोर से वादा करके गे रहिस हे कि रक्षाबंधन के दिन मैं आहूँ बहिना, ऐसे करके। चल मोर भैया आगे होही, चल जाबो जी। ठीक हे राधा, चल। कतना दूर हे राधा तोर भैया घर? इदी बस आ गिन जी। आ गिन? हाँ, ये घर हरे। आवाज लगा ना तो फिर। हाँ, मैं भाभी माँ ला आवाज देके देखत हूँ। ठीक हे। भाभी माँ। देख तो, धान वान बाँचे होही, दे देव गा। भैया। या, राधा। भैया। या। पाँव परत हों छोटे भैया। पाँव परत हों। मैं का बिगाड़े हूँ राधा? अच्छा गुठलू, तोला कइसे भुला जाहूँ भाई? भुला जाथो गा, गरीब के इज्जत नइ रहा, कल्याण हो। आयुष्मान भवा कल्याण। भैया, भाभी माँ कहाँ गे हे भैया, नइ दिखत हे? घर कइसे सुन्ना सुन्ना एकदम खामोशी टाइप से लगत हे भैया। घर में हे राधा, तोर भाभी घर में हे। राधा। हाँ भैया। एक बात बता। हाँ। तोर से ऐसे का गलती होइस, तोर भाभी माँ तोर साथ ऐसे सलूक करिस? अब मैं सुने रहे हूँ तोर शादी कोई सूरदास के साथ करा दिस करके अउ घर से मार पीट के निकाल दिस करके, ये सत्य हे? हाँ, ये बात तो सत्य हे भैया। तो बता राधा, ऐसे का गलती करे तोर भाभी माँ तोला घर से बाहर निकाल दिस? भैया, आप मन जो पूछत हो ना भैया, हाँ। ये मैं भी संकोचात हूँ भैया कि मोर से ऐसे का गलती होगे जो कि मोला भाभी माँ हा मार पीट के घर ले निकाल दिस अउ मोला सूरदास के हाथ पकड़ा दिस करके। वो गलती ला तो मैं खुद नहीं जानत हूँ भैया, मोला भाभी माँ बताएच नहीं हे भैया, तो मैं कैसे आप ला बता सकूँ भैया? एक बात बता। हाँ। ये लड़का हमर पैर छुईस, वो कोन हे? वही हे तो हमर यहाँ के भैया। अब देख, कथा सूरदास के साथ शादी करा दिस, वो लड़का तो चलते फिरते दिखत हे ना। भैया, वो समय अलग रहिस भैया, जिस समय में हमर मन के कोई नहीं रहिस हे। अच्छा। वो समय में मैं माता रानी ला गुहार करेंव भैया, अउ ये माता रानी के मेहरबानी हे कि ओकर आँखी सही सलामत आगे भैया। राधा। हाँ भैया। तो तोला ऐसे कुछ पता नहीं कि का गलती करे हस ते हा? वही गलती ला तो मैं जानना चाहत हूँ भैया, ऐसे का गलती होगे मोर से जो कि मोर भाभी माँ मोर से इतना रुष्ट हे? मास्टरिन, मास्टरिन। हाँ जी। अब ये बता, राधा से अउ संतोष से का गलती होइस, त ते इकर मन के साथ में ऐसे सलूक करे, मार पीट के घर से निकाल दे, का गलती करिस बता? राधा। हाँ भाभी माँ। तैं वो दिन नहा के पूजा करे जात रहे, तब मैं तोला काय बोले रहे हूँ? तैं सुग्घर मजा के मोला एक ठो साड़ी दे रहेस भाभी माँ, अउ तैं अपन भैया के मंगल कामना के लिए जा पूजा करके आबे करके बोले रहेस भाभी माँ। बोले रहे हूँ? हाँ। त वो साड़ी ला कहाँ करेस राधा, मोला सही सही बता। का तैं वो साड़ी ला चौखट्टा में नहीं फेंके रहेस लेके? कैसे बोलथस भाभी माँ? लेकिन वो साड़ी ला तो मैं छोटी भाभी ला दे रहे हूँ भाभी माँ। कोन ला दे रहे? छोटी भाभी एक ठो साड़ी लेके आत रहिस भाभी माँ। अउ बस राधा, बस। संतोष। हाँ भैया। तुम्हर यहाँ के बहू से पता कर हमर जो राधा साड़ी दिस, वो साड़ी कहाँ हे? अच्छा, ये मथुरा, ये मथुरा, आ, आ ई कोती आ। देखत हो ना, मैं कहे रहेंव ना मम्मी, तोर में साड़ी एकदम मस्त दिखही करके, एकदम जचत हे, एकदम मस्त दिखत हे। हेलो। हो गे रे, का सुनत हस? रानी, ये दई बड़ सुग्घर लागिस ना? कत्ता सुंदर जचत हे, मैं कहे रहेंव ना, हाँ। बढ़िया दिखही तोर में करके। तोर बात ला कहाँ पतिया हस तिया? सुनत हस, तोर दादा ह पूछही आही ना, त हमर घर के आनी से मोर दमांद के नाव लेबे। तोर दमांद के नाव लेहूँ, ते टेंशन मत ले, ओतिक टेंशन मत ले निया ते हा। हाँ। राहत ले। ते हा रानी बेटी, ते तो मोर बेटी तो मोर वो। पर मम्मी बर ओकर दमांद ह लेहे त पहिने कि नहीं कहूँ या? त दाई, कतका सुघर दिखत हँव दाई, मार जगजिग जगजिग या। चल ना, सुनत हस? आई, आई। आई हा। ये मथुरा, मथुरा, तोर बाबूजी आगे बेटी। काले काल रही। हाँ? ले मैं ही जगहावा ते जा। हाँ। या। पाँव परत हँव वो। जय हो, जय हो, जय हो, जय हो, जय हो। अभी तोर बेरा होइस हे। ये कैसे? कहाँ रहे कोचिया? कैसे? है? नहीं, तोला पूछथँव। संसार के मन दया बघा गोसइन ला सुंदर हा कथे, मड़ई लेगत हे, हैं? त तहूँ ला साध नइ हो, मोला लेगे के घुमाए के। कैसे आदमी? अब देख तो कब, अब कही मोर जोड़ी हाथ, अब कही दई। त जाते हो ऐसे कहिके, उसने, उसने बेटी दमांद बना गे। त, हाँ। ए, काय हो गे वो? सुनत हस? हाँ। ते हा भारी खुश हो जाबे। कैसे या? बड़े भैया आ गे। हाँ? हाँ। ये दई, बड़े भैया आ गे। आ गे। अउ? अउ सुनत हस? हाँ। एक से एक सामान लाने हे। काय या? हाँ। केरा, हाँ। सेव, हाँ। अंगूर, आई। चमचम। सुनत हस? हाँ। मैं केरा ला बड़ खात हँव। हाँ। हाँ। जाथे माइक मन वो। काबर नइ आनही? ओतका धुले बड़ दिन में हमर बड़े आए हे, आ? मोर बर कछु कछु लाने होही। लाने हे, लाने हे, लाने हे। अउ सुनत हस? हाँ। ये भौजी ला ततके बेरा पात हे, ततके बेरा भैया ह खवात हे। सब, या सब। सब ला तोर भौजी खा जाही त मोर बर नइ बाँचही का? यही तोरो बर हे, तोरो बर हे। बाँचही, बाँचही। आई, ओरिजिनल हा बाँचही तोर बर। ये ना, ना गुठलू। हाँ। संझा देख ले, संझा खवा दे, हाँ। बिहनिया देख ले, बिहना खवा दे। यहाँ तक। आई, ये गुठलू। काय? तोला मैं चेता आ रहे हँव, टूरा हमर घर मत आए कर, तो देख के मोर टूरी डर्राथे कहिके। त ते फेर हपट गे टूरा। मोला देख के डराए नहीं गा। हाँ। वो मोला देख के प्यार करथे। टूरा नहीं तो। अब सुनत हस? काय? लुगरा भी लाने हे। गौ? गौ, कोसाही लुगरा, आई? पूनम लुगरा, आई? एक से एक लुगरा। लुगरा। गौ। त मैं पूनम साड़ी पहिने हँव दई। चल ना, चल ना, घर चलबो। हाँ। बलात हे। आई? ओए। रानी बेटी बतात हँव। हाँ। रानी। काय या? या तो बेटी। रानी। पाँव परत हँव। या खुशी रह बेटी, खुशी रह। क्वार्टर सेट की यही कहानी। सुनत हस? काय या? तोर बड़े पापा आहे कथे या? आई बड़े पापा आहे कथे या? हाँ। ये गुलाब जामुन, रसगुल्ला, पेड़ा, मिठाई, बर्फी, ये दई रंग रंग। झोला तको धरे लाही का? झोला धर के जाबो? हाँ, ये ला ना मिनी बैग ला धर लो, तबक वो तो तुहर दुनों झन के मुंह छफूल हो जाही। हाय। दुनों पार पोगराहू। पोगराबो दई? हाँ। अब दिन हमर बड़े आहे, नया खुशी के माहौल हे। तो पाए नहीं। हमर बड़े पापा आहे त नइ जाबो री, हाँ। क्या? अब सुना कुछ कुछ आहे त ला खाबो। चलो चलबो। हाँ। अउ संग में यहू लेग जाथन। बोला। भांचा ला। ओकर बर धर के आन दूँ, ओटी में। नहीं, रात भर बपरा देखा। सुना था? ले चल जल्दी जाबो। चल, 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 चल। गोठियाई में तोर संग भुला जाहूँ ना, त सब ओला दीदी झड़क दिही, त मैं फऊ पर। नहीं, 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 सही, चल, चल, चल। चलो, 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 ओती तो मैं परोसहूँ ना। हाँ। ये ए बड़े, ए मम्मी, काय हो? अच्छा सुन तो। हाँ। जाबो तहन फेर। कैसे आ? चाय बना दे कही तहन कैसे कबे? चाय बना दे कही ता? कैसे कहूँ? क्या? चाय? माय फट। हाँ, इसने कबे इसने। हाँ। तबे तोर वैल्यू बढ़ही, नहीं त घर जाही तोर वैल्यू हा। आओ, आओ। अरे गुठलू। हाँ, चल, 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 चल। ये गुठलू। ते जैसने कबे वैसने ये तोर छोटे मालकिन काय किहिस रे, रानी ह चाय बना दे किहिस ता? ओ, चना बूट। ते तो सब जानता। कहाँ पर लोखिया? सुन तो। नहीं हूँ मैं, हाँ। हाँ। रोगहा हूँ मैं, हाँ। आई? रोगहा के बड़े रोगहा। तुहर घर में रोग बन के आए हूँ। तो बांधा पड़ा था टूरा चंडाल है का? चलो दे। चलो रे, जल्दी, वो चमचा म सिरा जाही, तान हम रे रबो, चलो जल्दी। जब ले मैं जलेबी के नाम ला सुने हूँ बेटी, तब ले लार हम जमीन में। भैया, भैया। हाँ संतोष। आगे भैया। आगे। हाँ। रानी। आई पाँव परत हँव बड़े माँ। हाँ, खुशी रहो। पाँव परत हँव बड़े पापा। खुशी रहो, नहीं, खुशी रहो, खुशी रहो। ए राधा। संतोष। भैया? हाँ भैया। वो साड़ी के बारे में पता करे? पता नहीं करे हो भैया, राधा ला पूछना। राधा। हाँ भैया। पहिरे ती साड़ी हरे या कौन साड़ी हरे? तो साड़ी ल पहचानबे? भाभी आगे? आगे, आगे, आगे बहन, उधर परछी में है। हाँ भैया, जो ओ दिन बड़े भाभी माँ मोला साड़ी दे रहिस ना, वो साड़ी यही हरे भैया, यही हरे। अरे, ये दीदी, काय का कोई अटक मिला दे, जल्दी लानती बर्फी ला खाते बैठ के सुंदर लगा के कैसा होता भाई। मास्टरिन। मैं कह रहे हो ना, चाय दी, चमचम खाबे, केरा खाहूं कहात रहिस, ये दी। ते बता। पूछ ना पूछ अंता, अतका बेर होगे। साड़ी वही हरे। पूछी बेटी, पूछी, दम धर। ये दे, देख तो या, तेन टूरा, ते रोगहा ढेर खाबे के जा। वही साड़ी हरे मास्टर। हम चाखनी खा। ये जो पहने थे वही साड़ी हरे, जेला मैं राधा ला दे रहे हूँ। संतोष। हाँ भैया। बहू से पता कर। अच्छा। ये साड़ी कहाँ के? अच्छा। ये मथुरा। काय हो? सुनत हस ना? ना, ना। ए, रानी, तोर बड़े मामी लाना थे कथे, बने झोंकाबे। मैं तो झोंकाहूँ या लुगरा म झोंका लूँ ओटी में। आ ना। काय हो? ना वो, ये साड़ी कहाँ के वो? आई, ये साड़ी ला कथस पापा, ये साड़ी ला तो दमाद ह लानिस हे गा। अच्छा, ठीक। ओ कुमार हा? आहो। अच्छा, अच्छा, वही ह लानिस हे बेटी। आहो। हाँ, हाँ, हाँ। ओला मंद पिए बर पैसा नहीं मिले, ते अतका ओकर लुगरा लिही गा। ओकर तो नौकरी लगे हे गा। नौकरी लगे हे? ता वॉचमैन के नौकरी लगे हे, कमात हे, वही पैसा के दिस हे, त वही 5000 के साड़ी ला लेके नाने ही दई। अच्छा। तोला कैसे कस लागथे? हमन का लबारी मारत हन? हाँ। अरे हमन का पर के ले पहिरबो? नहीं, नहीं। नहीं, कैसे रानी? अपने सही समझत हस का पापा? अच्छा। अपन दमाद ला। अच्छा, अच्छा। दार में काला है। मसाला है। ये तेरे अरे वो, जल्दी मार। कतका बेर दिही चमचम ला, कतका बेर दिही रसगुल्ला ला खाबो कहात हन, इहाँ मुंह म पानी आ जात हे। सही कहाँ के हा? सुनत हस? साड़ी वाड़ी बात ला भी छोड़, मोला जलेबी दे, मोला पेड़ा दे, नहीं तो केरा दे। ये दई वो, ये टूरी, ये दई, ये रानी, ये दई वो, मैं नहीं बाचों रे। ये तो थोड़ी लांगड़ी में से दई हाय वो। अभी अउ बाचे हे रसगुल्ला हे एती आ। हाँ दई, हाँ। डेढ़ी गोला घाट तोड़ दिही का यार। आ, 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 एती बाचे हे रसगुल्ला हे एती आ। आ, आ, आ। आई? अउ सुनत हस? हाँ? अभी चमचम ह नहीं खवा हे। हाँ। ए माँ! ये, आई वो, आई बुआ रे, आ जाई वो, ए टूरी। तो चल। बोले का मारत होइगा? बोले का मारत होइगा? हाँ, अउ दूसर घर आके तोला। तो मैं का करे हों? का करे हों? ले तो बता, तो मैं का करे हों? बोला मारत, बोला मारत था। सॉरी मारत हे दाई। मैं कछुच नहीं करे हों, कछुच नहीं करे हों मैं, हाँ। मालिक, परे हे, झंडा म परे ही नहीं तो मुंडा म परे ही। परे हे, फेर परे हे। परे हे। हाँ, हाँ, हाँ। एती आ तो। एती आ, एती आ। अरे। रानी बेटी। काय वो? मोला तो अइसे लागथे यार। कइसे लागत हे? चपेट में आ गेन कस लागत हे। चुपे रह ते, कुछुच मत बोलबे। हाँ। सच सच बता, ये लुगरा कहाँ के? तोर दमांद ह लाने हे कहाथों गा। अरे बाप रे, दमांद ह लाने हे, दमांद ह लाने हे। पूछ लेबे, पूछ लेबे। भाई के बता, चला राखी कस लागत हे वो। मार खा खा मर जाबो दाई हमन हा। तोर हाथ मा जोड़त हँव राजा, मोला मीठा, मोला केरा खवाहूँ कहे अउ लेड़ा खवा दैया। मैं नइ रहँव दाई, तोला मार खा के मर जाहूँ। तोला मार मार के जगह सिहार दूहूँ आदमी हो। हाँ। बड़े बड़े सिहार दे हे नोनी तो। तरी बड़े बड़े रोलू बागे दाई कर लागे हो। ए दारी तरी ला नइ मारबे मालिक। हाँ। कनिहा जोड़ा ला। सुनत हस? नहीं, नहीं, नहीं। हाँ, तब देख कैसे? सिहारी ही तेला। इस साड़ी ल कहथस ना? हाँ, हाँ, हाँ। इस साड़ी ला तो मैं हा राधा के हाथ से अच्छा। ये साड़ी हरे। हाँ जी, ये साड़ी खातिर आज ये घर में सर्वनाश कर डारे जी। मोला माफ कर दे स्वामी, मोला माफ कर दे। अरे मैं तोला का माफ करहूँ? आप तो लुगरा करो पूरा। मालिक, एला माफ मत कर। एकर लुगरा ला हेर अभी। हेर लुगरा ला। अरे, तोला सोचना चाहिए अतका बड़। घर के आदमी मात्र एक लुगरा के कारण ते आज तहस नहस कर दे। लाज नहीं हे तोला, शरम नहीं हे वो। अइसन नारी ला राखे के धरम नहीं हे वो। आँखी तोर फूटही, बिखरही सिंदूर मांग के। आँखी तोर फूटही, अन्याय करे हस जान के। लचकदार कनिहा में पहिरे हवस करधन। हाट बजार जास त ते गोठियावस तैं ह जबरन। लाज नहीं हे तोला, शरम नहीं हे वो। अइसन नारी ला राखे के धरम नहीं हे वो। अउ तोर गोड़ ला पाँव परन नहीं देबो। हाँ। हाँ, देख तो दाई के माईलोगन मन का दाई के साड़ी बा। बापा रे, ना तो एक ठन छट्ठी छूटे, ना तो बर बिहा छूटे। देख तो आज एक ठन साड़ी बा, अड़क रोट कांड ला करे बहिनी हो, सुनत रहा तहू मन साड़ी बा, जिद मत करू। हाँ, देखा तो आज घर ला खा दिसे कुतिया। ये कोकड़ा मुंह के टूरी हा। करनी करे, ओकर फल मोला मिल गे। मैं ओकर मैं माफ नहीं मांगना चाहत हूँ। मैं का माफ करहूँ? जा बड़े भैया ल माफी मांग, राधा बहन ल मांग, भाभी ल मांग, अउ चार समाज ल तें ह माफी मांग। समाज ल माफी मांग। वो मन माफी कर दिस, तहन मैं तोला माफ कर देहूँ। कर दे। हाँ जी, अतका पन सहन शक्ति हे बेचारा ह। माफ कर दे दीदी, मोला माफ कर दे दीदी। हाँ, के? नाक जाए त बुदा आथे। बने लटारा मार दई, तेमे दाढ़ी फूट जाए। दीदी, आज मैं तोर घर ला खुशहाली से देख नहीं सकेंव। तोर ननद के रेंगई बुलई ला सह नहीं सकेंव। मैं सोचेंव, सब चीज ला, सब धन ला राधा के नाम कर दिही, त मोर बेटी मन कलपही, अइसे कहिके लालच में डूब गेंव दीदी। मैं हर चीज के लालच में अंधी हो गे रहेंव दीदी। मोला माफ कर दे बहिनी। आज मोरे घर में कुआं खोद के मैं ही कुआं में गिर गेंव बहिनी। मैं तोला का माफ करहूं मंथरा? माफी तो तें राधा से मांग, जेकर साथ तें नाइंसाफी करे। मैं कभू राधा अउ रानी में कभू अंतर नहीं करेंव, लेकिन आज तें मोला अइसे बोल के अपन नजर में गिरा दे। मैं तोला का माफ करहूं रे? दीदी। राधा, आ बेटी, एक बार मोला माफ करके मोला माँ कह के गले लगा ले हीरा। तैं मोला बचपन से माँ के समान माने, लेकिन मैं तोला कभी माँ के दर्जा नहीं देंव। मैं तोला कभी बेटी समझेंव नहीं, अपने के बेटी ला बेटी समझत रहेंव। मोला माफ कर दे बहिनी। बहुत बड़ गलती हो गे। भाभी माँ। आज के बाद ऐसे गलती नहीं करों, राधा। कइसे कथस भाभी माँ? ते तो एक महतारी हरस वो, अउ महतारी का अपन बच्चा करा माफी मांगही, त वो बच्चा ला का भगवान माफ कर सकही माँ? भाभी माँ। मोला माफ कर दे बुआ। नहीं। मैं पैसा चीज के लालच में आप मन के साथ अइसन व्यवहार करवा देंव, बेटी। आप मन के बीच में लड़ाई करवा देंव, ओकर बर मोला दिल से माफ कर दे बुआ। देर से सही, लेकिन गलती के महसूस करे हों बेटी। राधा, मैं तो सोचत रहेंव तोला छोटे से बच्चे, हमर अतना अकल नइ होही कि, लेकिन हमर को छोटे से बच्चे, हमर मन के ज्यादा तो तोर कर सज्ञान हे, बुद्धि हे, सम्मान हे। राधा, आज मैं तोर मान सम्मान के आगे झुक गेंव राधा। हाँ राधा। भाभी माँ, मोर से का माफी मांगत हस भाभी माँ? ये चार समाज, ये गंगा से माफी मांग भाभी माँ, का ओमन माफ करही तोला? बड़े भैया, हमन तो माफी मांगे काबिल नइ अन भैया, अइसे गलती करे हन त हमला माफ भी नइ मिल सके, लेकिन का करे भैया, हमला माफ कर दे भैया, हमर से बड़ गलती होगे। रानी बोल ना। बड़े पापा, हमला माफ कर दे, अपन लइका समझ के, छोटे बच्ची समझ के मोला माफ कर दे पापा। सब तोर दमांद के सेती ने गा, हमन सब मार खावत हन वो। उठ जा बेटा। अब वो खुश रे। उठ, उठ, उठ। हे दाई ददा हो, हे भाई बहिनी हो, जेन करनी मैं करे हंव, जेन खेल ला मैं खेले हंव, अपने घर मा अपने मोर दीदी के लिए, मोर ननद के लिए मैं गड्ढा खोदेंव, उही गड्ढा मा आके मैं गिर गेंव। आज मोर परिवार के नजर मा मैं पूरा झुक गेंव। हाँ। तो अइसन गलती आप मन मत करहू। अउ मोला अपन छोटे बच्चा समझ के माफ करहू। हाँ, माफ कर देव दीदी हो, माफ कर देव। मैं 10 उंगली के बिनती बिना पाँव परत हंव दाई हो। माफ करे हों दीदी हो, करे हों ना? हाँ, करे हन कहत हे गा बिचारी माँ। भैया। बढ़िया हे, बढ़िया हे गा। ए भाभी माँ, हाँ, हाँ। अब ते भी रोई गोई ला छोड़, हाँ। अब सब माफी छे। अब भैया। हाँ राधा। चलो अब रक्षाबंधन के तैयारी करथन। हाँ, चलो, चलो। कहीं कहीं ये करो तो खाना पीना वाला धर दो। रक्षाबंधन करो जल्दी, तेलई वेलई में बैठ जाई जल्दी ते हो। काय काय बनाहू, जल्दी बनाओ। ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते, ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते, तय होते हैं अंबर पे, धरती पे जुड़ जाते। बंधन, ये बंधन, बंधन, ये बंधन, ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते, ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते, तय होते हैं अंबर पे, धरती पे जुड़ जाते हैं। हो, हो, बंधन, ये बंधन, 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 ये बंधन। तो दीदी ददा हो, यही रहिस हमर कहानी के शीर्षक घर घर की कहानी अउ माँ की मेहरबानी। ये कहानी तो सब घरों घर में होथे, लेकिन मोर बहन माता रानी के बचपन से पुजारी रहिस। माता रानी के कृपा, माता रानी के मेहरबानी से देखो, आज एक बचपन के अंधा के आँख खुल गे, लेकिन हमन तो आँख हे, लेकिन हमन अंदर से अंधा हन। हमन एक दूसरे के सुख सुविधा ला देख नहीं सकन, एक दूसरे के परिवार ह सुखपूर्वक जिंदगी जीत हे, हमन सह नहीं सकन। उही आज हमर घर में होइस। हमर छोटे बहू हमर घर के सुख सुविधा ला देख नहीं सकिस अउ हमर घर ला तोड़े के प्रयास करिस, लेकिन माता रानी के मेहरबानी, माता रानी के कृपा से आज हमर घर हा जैसे के तैसे हो गे। बोलो दुर्गे माता की।